का रे कौन भाई? ए भैया का बोल? 500 रुपया दाना स्कूल में रजिस्ट्रेशन करावे के बा। अभी कौन रजिस्ट्रेशन में 500 रुपया लागत रे? लागत है सब लड़का लेके जाता रहन 500 रुपया। अभी तो हऊ मंगड़ुआ लेके गई रहे 250 रुपया अपना गाँव से घर से। 500 लागत है झूठ बोल के लेके गई रहे। 500 रुपया लेके गई रहे अपने घर से। झूठ बोल रहा। अरे 200 लागत तू 500 और कोनो चक्कर नहीं खेनु चलत कोनो के नानू खियावे के बा। 500 रुपया लागत त हेगा का करत रे सीधा बोली सुन तनी हां बोल। 500 रुपया चाहिए 500 रुपया ला मालूम मेनू का करे के पड़ेला? का करे 12 घंटा काम करे के पड़ेला तब 500 रुपया मिलेला। तारा भरे 500 रुपया मांगत रहन तो तोरा फार्म के खाली 500 लागता। 500 दो ना भैया दादा 500 दो ना। तो मोबाइलिया पहले दे। मोबाइल पहले दो पहले मोबाइलिया दे तनी दे। दो ना। अच्छा ना तू अब ऐसा सही कहल मोबाइलिया ले लेबे फिर ना देबो ना दे मोबाइलिया हम पैसा दे तनी दे पहले दो देबो तब अच्छा ठीक सुन आखिर के तो छोट बाड़े ना कहे के ना चाहिए सुन 500 रुपया 500 ना हम 1000 देम लेकिन मन से पढ़िए आ फर्स्ट डिवीजन आई नू अभी ना कि लड़की के चक्कर में नू पूरा एकदम गोबरे हो जाइए। का भैया तू बड़ बात हो ऐसा बात करत रह कबो छोटका तार कर सकेला ना ई तो हम कबो ना सोचेला तब नु 2 दिन धराई रह मकई में। हां भैया वो बाद गलती से बारिश में हो गए रहे। अच्छा ठीक बता हइले 500 वो देखत तनी होई तब नु रे। देखा ना देखो 500 होई ना रोज 1000 कमा लो 500 रुपया ना होई। अरे तोहर भौजी निकाल ले बड़ी तू भौजी के कमा के दे देता रह तो का कर भौजी से मांगिला तो 1 रुपया ना देवे 500 चाहिए नु 500 चाहिए। 12 घंटा के कमाई बा हमारा और तू खाली फॉर्म ला लेता रे 500 हैं 12 घंटे में 1000 कमा लो ये तो 500 कमे बा 500 अभी भौजी के दे देले बा। अरे तो घर का मालकिन हो तो ओके ना दिए ओके दे दो लेकिन हमरो के दो तो दे सुन है पैसा देता नहीं 500 लेकिन नु फेल भइले तो जान रखिए घर में ना ना भाई एकदम फर्स्ट डिवीजन। हां फर्स्ट डिवीजन हइले हई बस के टिकट हो जहाँ मन करी हो जे घूम दी है एग्जाम दे के ठीक बा घूम ली आराम से ठीक बता ठीक बा भैया अब हो जाई नु उतना में खाई पिए ला पैसा ना देबो ठीक बता ठीक बा ठीक बा आराम से पढ़ी एकदम। हां फेर देम फेर पैसा देम। जा तनी माल के अब फोन करके बुलावे भैया दिला हन 500 रुपया अब मजा आई खूब। हर की दिल ना लगई हो कहाँ जाता रे इतना घर पर टेलर कैसे कोइले लड़ टेलर लेके हम लड़ लिया रे। ओह नो अच्छा ही बताओ है ने कहाँ जाता रे? हम जाता री हां ताक ते कहाँ जाता रह? भैया दिला हन 500 रुपया काहे खातिर? स्कूल में फार्म भरे खातिर। ये घड़ी फार्म भरा था जाता नहीं माल से मिले माल से मिले कहाँ वहाँ कहीं जाता नहीं ना तोरा से का मतलब हमें ना ले चलबे ए तोरा के ना ले हट हमरो ले चला ना हमें ना ले चलबा तारा के ना लिया जाए। ओह नो हमरो ले चला तारा के ना लिया जाए काहे हो का करबो ना लिया जाए हां का करबो काहे काहे एग्जाम खातिर न लेला पैसा हम जाता हैं तारा भैया कह दे ना यही ना एगो 40 क्विंटल जा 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 ए भाई सुन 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 ए भाई सुन आओ भाई खिसियाल ना जाला भाई ना हो माने की भाई हो ऐसे बात कर जाला कैसे बात कर ऐसे बात कर जाला बतिया ने मान के हमार माल जो वही पर कही तरह हमरो ले चलबा हां ले चलबा कि ना ले चलबा कि हम जाई हम ना ना चलो तू घूम लियो चलो चलो और बाकी फर्क रही है फर्के काहे रह भीड़ मत ठकी हो जाम साथे फर्के कैसे रह माने अलग बैठियो हमनी के दोनों हमनी अलग बैठ के बात करब जा तू वो टेबल पर मैं टेबल पर बैठो हां हां ठीक बा माने पीछे मुंह मुड़ी घुमा दी हो ठीक बा चलो चलो ना चलो चलो कर दे तेरे का हो जाएगा ये नहीं चला बहुत इमरजेंसी बा कथी के इमरजेंसी बा बहुत इमरजेंसी बा जाता नहीं जा ए बैठ से खैनी ओनी खा के बतावे वाला काम ना हो इमरजेंसी बा ए बैठ से खैनी खा के जाइए सा
जल जाए ऐसे भी खैनी 500 रुपये किलो बा आई खियावत है तो खा लिया हाँ? बनाओ बनाओ भाई सर जल्दी बनाओ बहुत इमरजेंसी बा एक का खड़ा बड़ा यार बैठो ना खैनी खा लो तब तीनों सवांग बैठल बड़ा लोग हां देखा था सब का आदमी सके आदमी सब हां आदमी के देखा था सब ए यार घर घर का गले बंद कर एगो आदमी बतियात रहला ओय में तो घर घर बजावले शुरू कर एलन बतियात भल तो ने दुनु गोड़ा के देखले ने कि कल झगड़ा कइले रहस ए का करबो होत रहेला आता ना हमनी में चलेला चलत रहल चलत रहेला अच्छा एकर मतलब लंगोटिया दोस्त बड़ा सा का हां लगोटिए हो जा आ लंगोटिया लोग के चिटिया बनाओ लोग झगड़ा कर ना ना हमनी को बढ़िया आओ यार का इमरजेंसी बाटे बहुत इमरजेंसी बा तो आवल का इमरजेंसी बा तब नु केहू से कहबो ना ना हमनी काहेला कह दिया कह दे हां कह दिया कहबो ना ना हम ना कहे आवे है कहा ना हता से सुने वाला सबके बात नहीं खे माल से मिले जाइते ओ ये तो बात अर्जेंट लगा कि सही तरह कम बुझाता और जे ना यही ला भैया से 500 रुपया मंगानी है हां फोन करके बोलौले बस 500 रुपया में हां तब माल से मिले चल ही के माल से मिले चल ही इहो भेटा गेल है साथ में कहत रे ना चलबे तो 40 क्विंटल के लाश गिरवा दे अच्छा हो 40 क्विंटल 40 क्विंटल के जैसे कहने कि चलत 40 क्विंटल के काहे गिर ठीक बा जा तरह लोग हमन के 40 केजी के रही जाई 40 किलो के लाश हां जा तरह लोग तो ठीक से जाइए लोग बच कोने से ना आई पलो माल के चक्कर में तो रहते बड़ अरे क्या होता हो आज तोहर भैया रुक कहाँ भागत रे अरे जो बढ़ गए तो भागे सुना खोजे ना ई बताओ कि ले लो 500 रुपया बोलू जातनी रजिस्ट्रेशन करावे परीक्षा होता हैं आई परीक्षा ही का होता रे ई तो हमने से हे जे तोहनी के देखो तनी खैनी खातरी स है ये परीक्षा होता प्रणाम हम आपके छोट भाई छोटे लाल छलिया यहाँ के बनी बड़ भाई कमलेश सागर जी यहाँ के धर्मेंद्र जी यहाँ के राजेश राइटर जी यहाँ के छोट भाई बानी यहाँ के बड़ जी बानी हुए और हमनी के वीडियो से कोनो संदेश ना रहल है बस एगो कॉमेडी वीडियो रहला रउआ सबके बीच में हंसे खातिर हंसावे खातिर और कुछ नहीं है ये वीडियो में हमार चैनल बाटे के कमलेश सागर एकरा के रउआ सब्सक्राइबर करी जा दिल से अगर अच्छा लगे तब रउआ लोग जे बा पहले वीडियो देखी अच्छा लगे तो लाइक करी कमेंट करी शेयर करी इतने सब्सक्राइब जरूर करेम जा इतने रउआ लोग से दुआ बा जय भोजपुरिया जमा बड़ी मेहनत के साथ में ये वीडियो बनल बा लाइक सब्सक्राइब करते रह हम लोग हाँ हाँ प्यार दुलार देते रहम जा पहले कहानी बना ले लो